भाई त्यों त्यों या की समान, त्यों या की समान। संत मिलिया इतना टले कितना, संत मिलिया इतना टले, और काल जाल जम चोट। शीश निवाया ढह पड़े, भाई लख पापन की पोट, भाई लख पापन की पोट। थोड़ो सो बोली रो फर्क वे सके, क्योंकि थोड़ा दूर हूँ आयोड़ा हूँ। बोली तो 12 कोस माथी चेंज वे जावे। 12 कोस पर बोली पलटे, फल पलटे है पाका। 12 कोस पर बोली पलटे और फल पलटे है पाका। ए बुढ़ापा में केस पलटे पण लखण नी पलटे लाखा। लखण तो वे जेड़ा जेड़ा जीवन भर। कोई संत री कृपा वे जावे, अरे। कोई सज्जन पुरुष री अगर कृपा वे जावे, तो बे लखण में मट सके, बाकी मटवा वाला नहीं है। क्योंकि आजकल मनकों रा लखण पड़ियोड़ा है, मनकों रा हगपण छोड़ावा वाला। अरे, होमे बहन ने। के वो तो अण्णा तो सोरा सो फरता कवारा। तमाम, मारो पण अण्णा सोरा कवारा फरी तो थारा वाला पछे किया परा परणी जी। अरे, परणियोड़ी जाए है। इसलिए मेरे मित्रों, भाई, शब्दों पे ध्यान रखिएगा। जय हो। बाकी आप जीवन में कुछ भी करो, हमें उससे कोई लेना देना नहीं है। शब्दों पे ध्यान रखिएगा। अरे बाबूजी। जठे मेलो गया हाँ। बा है मारवाड़ मालाणी री धरती। अरे धोरा धरती। जठे विक्रम संवत 1443 में एक बहुत ही बड़े संत का जन्म हुआ, जिनका नाम रावल मलीनाथ जी महाराज और बाई रूपादे जी। ताली बजाए जोर। जय हो, जोरदार तालियां। आज आप जाओगे तो पशु मेला भरा हुआ है। अरे। आज से 15 दिन बाद में जाओगे तो वहां पर 3 फुट का आप खड्डा खोदोगे तो आपको खारा पानी मिलेगा, लेकिन आज अगर खोदोगे 3 फुट का खड्डा तो आपको मीठा पानी मिलेगा। ये है मलीनाथ जी महाराज का परचा। जय हो। मलीनाथ जी महाराज रा राणी हुआ रूपादे जी। अरे। आ भजन सुणियो डोला, भजन में जावा कोनी दे, आछी परणाई रावल माल ने। रूपादे जी आपरा पति रावल माल जी ने कह्यो कि हे पतिदेव, अरे। अगर अतरी बातां आप छोड़ोला, हाँ। तो भगवान आप दूर नहीं रहेला। नहीं है। तो पत्नी आपरा पति ने समझा रही है, अरे। कि भजन में लाग जाओ, अब तो ठीक बेगो है। अरे, नहीं तो फोड़ा पड़े। अरे बाबूजी हो राज। अरे। ए होई जावो संत, सुधारो थोरी काया ए जी। ए मारे धणी होरा मार्ग छिड़ा रावल माल। अरे, अरे। ए होई जावो संत, सुधारो थोरी काया ए जी, ओ जी। बोले हर हर महादेव की। जय हो। जय महादेव। हे रावल जी हो राज, अरे ऊंडा ऊंडा नीर अतंग झड़वरिया, हे जी। तेरुड़ा रो थाक कोनी आयो, धणी रावल माल, ऊंडा ऊंडा नीर अतंग झड़वरिया। तेरुड़ा रो थाक कोनी आयो, धणी रावल माल। हो जावो संत, सुधारो थारी काया जी, हो जी। ए उजड़ खेतों में माला बीज मती वावो, हासल हाथ कोनी आवे रे धणी रावळ माली। उजड़ खेतों में माला बीज मती वावो, हासल हाथ कोनी आवे धणी रावळ माली। होई जावो संती सुधर थारी काया जी, ओ जी। आपने बढ़िया लाग रियो है सब? अच्छो लाग रियो है भजन तो? आप तो यूं बैठा हो, हम बाहुबली फिल्म हाल री है, आ रहा हूँ, देख रिया हूँ बस। कोई लोड नहीं है जाकर। थोड़ा हंसो, चेहरा में तो मुस्कान है, चेहरा हंसतो भी होना चाहिए। गुजराती में कहावत है, मौज में रहो, मौज में रहो, घर में नहीं भावे तो लॉज में रहो। अरे। पण मौज में रहो भाई, मौज में रहो, मौज में रहो, घर में नहीं भावे तो लॉज में रहो। तलेरां री बूटी फौज में रहो, धंधो नहीं मळे तो खोज में रहो, और घणी पड़े गर्मी तो मेहसाणा वाळा हौद में रहो। पण मोटा भाई हमेशा मौज में रहो, क्योंकि जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है, और वरना वो तो जबरदस्ती जिंदा है। आनंद में रहो। कौन जाने कल की, खबर नहीं है पल की, पल ही पल में क्या हो जाए पता नहीं तकदीर का। और कद कद गाडरा सूं सींग भाग जावे, समय को भरोसो नहीं कद पलटी मार जावे। कोई पतो नहीं है समय रो। अरे। क्योंकि समय का एक पहिया चलता है। हाँ। और उस पहिए के साथ किसी का भाग्य बदलता है। बदलता है। समय का एक पहिया चलता है। लख घोड़ा लख पालकी, ज्यारे सिर पर छतर करे, सत्यवादी राजा हरिचंद्र देखो, कलवागर नीर भरे। अरे। उस राजा के लाल को देखो, बिन कफन क्यों जलता है। और समय का एक पहिया चलता है, उस पहिए के साथ किसी का भाग्य बदलता है। तो मेरे भाई, भगवान के भजनां में रूपादे जी कह रिया है, और एक बार आनंद आ रियो हो तो एक बार पूरा भगत दोनों हाथों ने उठा, सिर्फ एक बार ताली बजा दो पूरा पंडाल, दोनों हाथ सीधे सीधे खड़े करते हुए, और ताली थोड़ी सत्संग वाली, दोनों हाथ एक बार, एक बार कर दो, दोनों हाथ सीधे सीधे। अब हाथां ने यूं घुमाओ थोड़ा ही। हाँ, अब ताली बजाओ, दोनों हाथ एक, वन, टू। ए होई जाओ। 365 दिन भगवान थारे काम आवे और 12 महीना में एक बार शनि भगवान री जागरण में 5 मिनट ताली नहीं बजा सको तो भजन मोहन का जन्म रो ढांसो लियोड़ो कोई काम रो नहीं है। नहीं है। मेरे भाई, आनंद ले लो और भक्ति रो लाभो ले लो, भक्ति रो अवसर मिले नहीं बारंबार। बार। अबे तो मैं भजन गा रियो हूँ आपरे हमा, अबे भजन गा रियो हूँ। अठूं बालोतरा लगभग 180 किलोमीटर है। अरे। अबार घंटा भरिया बाद में अठूं जाऊं, घरे पहुंचावा री गारंटी शनि भगवान कने है, हनुमान जी कने है, राम जी कने है, परमात्मा कने है। बाकी अठे बैठा इत्ता आणो कने किण कने गारंटी कोनी, नहीं है। कोनी। बीच में कठे कांई वे जावे, 180 किलोमीटर दूर है मेरे भाई, लेकिन जब तक है तब तक भगवान के नाम का कुछ भजन कर ले, कुछ सुकर्मण काम कर ले और इस जीवन का ऐसा आनंद ले कि आती हुई पीढ़ियां तुझे याद करे कि हमारे पूर्वज कुछ थे। और एक बात जिंदगी में याद राखजो, कुछ भी कर लेजो, लेकिन भगवान ने भूलजो मती। भगवान ने भूलजो मती। एक भजन की कड़ी मुझे याद आ गई है। ये तो सिर्फ एक स्थायी अंतरा। ए समझो तो भाई वेगा समझजो। अरे समझवा में सार है, समझो तो वेगा समझजो। ये समझवा में सार है, नहीं समझा तो गोता खावोला। पछे जीवन बेकार है ओ जी। ओ जी। बोले सूर्य चंद्र शनि देव। ASP Music, Amitabh Jagir. रात में था गिरवर, एक माजिया हुता था ने हुता हुता रो चोर कंदोरो खोल ले गयो। सही है। आधा तोळा रो कंदोरो, माजिया ने ठा ई नी पड़ी। आधो किलो, आधो तोळो नी, किलो। अरे सॉरी, सॉरी, भाई साहब। महंगो घणो, मैं तो तोळा माथे ज मामलो हलाऊं। कैमरा में चेक किया था। आधो किला रो, आधो किला रो? आधो किलो। आधा किला रो कंदोरो माजिया रो, आधो कम से कम 7 मिनट, कैमरा देख, 7 मिनट वो खोल रियो है, लेकिन माजिया भर नींद में हुता, कोई लेणा न कोई देणा। तो एड़ी भी नींद जिंदगी में काम री नहीं है। कोनी है। थोड़ो सो आदमी ने जागृत रहणो चाहिए। और जो जागत है वो पावत है, और जो सोवत है वो कंदोरो खोवत है। खोवत है भाई। अरे कमर में। चांदी रा भाव केड़ा है भाई? बड़ा भाव है। तो कंटी जाती थी, बाकी जागा पर थोड़ा टाइम माथे। छोरा री हगाई करवा गया। अरे। छोरा री हगाई करवा वास्ते गया ने के छोरी वाळा कियो सा के म्हारे कम कम में तो 20-25 तोला होनो लाओ। लावणो पड़ी। अरे। अरे के होना रा भाव घणा है, 25-20 तोला क्या किने? के हाँ, हाँ, लावणो पड़ी, नहीं तो हगाई तो अबे नहीं करो। नहीं करो। अरे। अब मरतो बापड़ो कहूँ करे हगाई नहीं वे जणो के लाओ भाई और कई। अरे। भले भले के 10 लाख रुपया देणा पड़ी। रोकड़। अरे 10 लाख रुपया घणा है, 20 तोला होनो है, घणो वे जाई। अरे। अरे के नी लाओ तो पछे नी पणाओ। नी पणाओ, नी हगाई करा। मरतो बापड़ो कई करे कि भाई 10 लाख रुपया ही लाओ, 20 तोला होनो भी लाओ। तीजो लास्ट एंड फाइनल काम बोलियो कि मारो छोरो, मारी छोरी है जको खेत में कोनी काम करे। कोनी काम करे, मारी छोरी खेत में काम को करे नी। वो डोकरो बोले, पछे खेत में काम क्यों करी? के क्यों के खेत वेचे नी, लाओ पछे। अरे, जावा री जरूरत नहीं है पछे। पछे खेत में जावा री जरूरत नहीं है। तो एड़ा भी काम संसार में करवा री जरूरत नहीं है। नहीं करणी। बेटी है आप कर्मी, नहीं है बाप कर्मी। बेटी आप कर्मी मेरे भाई, बेटी ने पे करोड़पति रे ते परणा दो, और बेटी रे अगर किस्मत में नहीं लिखियोड़ा तो बा रोडपति वे तो टाइम लागे कोनी। इण वास्ते राजा की बेटी पद्मा कहिए मोर लार परणावे। अरे। और मोर जाए जंगल में मरगो, किस्मत पलटी खावे। मेहर भई शिव जी की ऐसी, मोर का मर्द बनावे। और समय को भरोसो नहीं, कद पलटी मार जावे। जावे मेरे भाई। और जितनी भी माता बहनों लारे बैठी है, बिना ने हाथ जोड़ निवेदन है कि इंस्टाग्राम भले ही हलाओ, अरे। तरफ कोई मना नहीं है, लेकिन इंस्टाग्राम हलाओ, उण आईडी में आपरी सिर्फ फैमिली रा मेंबर वेणा चाहिए और बिन इंस्टाग्राम आईडी आपरी जो पर्सनल वेणी चाहिए, ना कोई पब्लिक वेणी चाहिए। इण बात रो आप विशेष करने ध्यान राखजो, क्योंकि आ जाजम है जो सत्संग री जाजम है, आ सत्य री जाजम है। अपणे अठे कहवणो कम हुओ नी, अठे कहवणो कम हुओ जणो रास्ता अलग हुआ। वे गया। अपणे राजस्थान रो लास्ट गांव है अलवर। अरे। अठनो राजस्थान रो लास्ट गांव है मावल। अठनो राजस्थान रो लास्ट गांव है जैसलमेर। और अठनो राजस्थान रो लास्ट गांव है निम्बाहड़ा। अरे। हैं? लेकिन एक ही गायकी चलती, एक प्रकार रा ही भजन चलता। अठनो ही जाओ तो राजा भरतरी, अठनो जाओ तो कृष्ण मणियारा, अठनो जाओ तो बाला चूंदड़ी, अठनो जाओ तो मोर ध्वज महिमा। लेकिन जिसमें भर दिया कई कई रंग, पलट गई हवा जमाने की। बस्ती के तू थम जा दादा, अब के साल होवण दे ज्यादा। अरे। गाडा भरदा धान का कह के बस्ती नटी है, और महाभारत वेद पुराण की कलयुग में कदर घटी है। मेरे भाई। इसलिए सही रास्ते हालोला आपे, मैं सगळा, थे सगळा। तो उण भजन गावा रो और सुणवा रो, और आप जको भेंट पूजा भजनियों ने दो, बा भजनी रे घरे भी काम आवे। आवेला। अगर पइया लेनी प्रचार खोटो करोला, तो अणो फल पीढ़ियों ने भुगतणो पड़ेला। पड़ेला मेरे भाई। जोरदार ताली बजाओ हमारे श्याम जी के लिए आप सभी लोग, सत्य बात है। अब ऐसा है, मुझे तो ज्यादा गाना है नहीं, 5-6 साल बाबजी और गाणो है। अरे। क्योंकि गा लियो 24 साल हुआ है। अब भगवान री मेहरबानी वेगी न भळे होई तो ठीक है, और बैठा हो सांवरियो बैठा हो जकी खोटो नी गावां, नी तो खोटो गावां, नी खोटो केवां। इण वास्ते भजन एक सच्ची बात है, भजन कोई मनोरंजन नहीं होता है। मनोरंजन करो वह अलग बात है, लेकिन भजन कभी मनोरंजन नहीं होता है। माफी चाहता हूं मैं आप सभी से, हाथ जोड़ के पहले माफी चाहता हूं। एक भजन था पहले कि घुंघरू छम छमा छम बाजे और ठाकुर के मंदिर में मीरा मेड़तणी नाचे। नाचे, यूं ज है नी? अरे। और आज भगवान बणे न मंच माथे नाचे न आपे ताळियां बजाओ, आ हा हा हा, शनि देव आ गया, आ हा हा हा, हनुमान जी आ गया, आ हा हा हा, महादेव जी आ गया। बड़ी शर्म की बात है हमारे लिए कि हम सनातन धर्म के ही लोग हमारे देवी देवताओं को मंच पर नाचता देख रहे हैं। बड़ी दुर्भाग्य की बात है। इसलिए भजन गाओ, चाहे हास्य कलाकार बुला दो, लेकिन मंच पर कोई देवी देवता बनकर आए तो उसको पूछो आप, क्या तुम इसका भाव समझता है? हैं? अपणे ही धर्म में अपणे ही हानि वे री है। आ बड़ी कठी कठी दुख री बात है। म्हारी बात आपने अगर कड़वी लागी है तो आपरो बच्चो समझ मने माफ करजो मेरे भाई। इसलिए कड़वी कड़वी दवाई काम करे हो। एक बात, एक भजन और गाऊंगा, वैसे घणो थोड़ो टाइम नी लूं मैं, ध्यान राखजो। गाओ, गाओ आप तो। बड़ी सुंदर बात कही रूपादे जी। अरे। पराई नार आंगण बिच ऊभी, बहनड़ के बतलाओ रावळ माल। हो जाओ संत सुधारो थारी काया, म्हारे धणियां रा मार्ग झीणा रावळ माल। रावळ माल। और एक बड़ी सुंदर बात लिखी है, बड़ी गजब की बात है। ए सोना रा महल रूपा रा है साजा, बाड़ कोटां री मती करजो धणी रावळ माल। अरे, अरे। ए सोना रा महल रूपा रा है साजा, बाड़ कोटां री मती करजो रावळ माल। होई जाओ संत सुधारो थारी काया जी, ओ जी। ए बोले बाई रूपादे, हुकम जी री चेली, आपरा धणियों ने समझाया धणी रावळ माल। ए बोले बाई रूपादे, हुकम जी री चेली, आपरा धणियों ने समझाया धणी रावळ माल। होई जाओ संत सुधारो थारी काया जी, ओ जी। बोले सूर्यपुत्र शनिदेव भगवान की। बोलिए हर हर महादेव की, सूर्यपुत्र शनिदेव भगवान की, गौ माता की।